इसन चिच्चकदन कि कुँड़ुख़ भाखा नू डंडी गही एन्देर महबा रई, आ पत्त नू एंग्है कत्थन उइय्या गे। कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही हुरमी मानी खिरी आर गही डंडी नू रई। मानिम पुरखर बाचका रअनर का एकना दिम तोकना अरा कत्था दिम डंडी। ई कत्थडंडी ती अकतारी का एकम बेड़ा कुँड़ुख़र गही बई ती सेब्बा नुम डंडी उरखी, मानी कि ई ख़ेख़ेल नू कुँड़ुख़र गही सिरजन मिरजन मंजा आ बेड़ा तिम कुँड़ुख़र गही बई ती डंडी अरा नलख नलख नू नालना बेचना कुँड़ुख़र गही कोहा खुरजी तली। मइका टूड़का कत्थडंडी गही गुदा कत्था इदिन तली। ढेर बिचकत ढेर पारकत, गुचा भैया एड़पा कालो, खेत चीखो आयो केबरो, बीड़ी अरगो बबस केबो। मानिम कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना अरा नलख धतम, एड़पा ख़ोंड़हा मझी नू मेत अरा मुक्का संगेम नलख नन्नर अरा उज्जना बिज्जना। पैरी पुरखर गही घरी बिंको संगेम चोना अरा अड्डो गे घासी का बुसु चिओर नन्ना तरा मुक्कर ढेंकी अरा जाता नू लग्गोर कालोर। दरा एड़पा ता छीपा ढकना अरा चाली गुबारी ननो। अतरा अड्डो का मंखा घासी बुसु मोखा का मला एड़पा उर्बस अड्डोन बिड़रोस उक्ता पक्सेन चेड़ोस अरा नाल टोंगा उइया होता गे कालोस। तंग्है आली एड़पा ता नलखन उसरारो की तंग्है आलस गे मंडी अमखी बियो कुमो दरा मेत मुक्का संगेम नाल टोंका नलख नू लग्गोर कालोर। औंगेन पुरखर बाचका रअनर का पच्चो बिन एड़पा 25 बिनु गोहला। ओन्टे एड़पा नू कुक्कोय सगर माखा नाली बेची दरा बीड़ी अरगना मनी ख़ने एड़पा किर्रा गे एल्ची एन्ने गे का खेर चिकचका ती चोना अरा अयंग गही नलख नू सहारा नन्ना। बीड़ी अरिक्का ख़ोख़ा बबस गही नलख नू सहारा चिआ गे अदी गे गहरी मंजा केरा। औंगेन जिया ती एल्चा लगी दरा डंडी पाड़ी खेर चीखो आयो केबो बीड़ी अरगो बबस केबोस। नन्ना डंडी रई। आली चेंप बरा लगी कुम्बा नू कोराय कोय पेल्लो, पैरी बीड़ी बरा लगी कुम्बा नू कोराय कोय पेल्लो। मानिम एड़पा ता नलखन मुंजर की नाल टोंका नलख गे कानर, एन्नेम नाल टोंका नू नलख ननू बीरी, ताका फूली का आली चेंप बरी, एन्ने बेड़ा नू आली चेंप का ताका फूली ती ओछारी मन्नर। गुंगू का कुल्ला मलरा ख़ने आली चेंप ती बछरा खतरी गे कुम्बा नू कोरनर एन्नेम बेड़ा अरा घरी नू एड़ो मेत मुक्का टोंका अरा नाल नू नलख नन्नर। गुंगू का कुल्ला आर गुसन मल्ला आली चेंप बरा लगी झांय झांय चेंप पुइया लगी। चेंप ती बछरा गे ओन्टे तरकुटी नू सन्नी कुन कुम्बा रई। अइय्यम मेतस कोदस दरा तंग्है आलिन मेखदस। कुल्ला मल्ला गुंगू मल्ला आली चेंप बरा लगी, बरय कुम्बा नू बछरय ख़न्न एकोय नलख ख़ोख़ा नू मनो देम। ओरमन कुल्ला मल्ला गुंगू मल्ला आली चेंप बरा लगी, बरय कुम्बा नू बछरय ख़न्न एकोय नलख ख़ोख़ा नू मनो देम। मइय्याँ टूड़का एड़ गोटंग डंडी गही गुदा कत्था कत्थन इदिम एरा अरा जिया नू बुझोर ओन्द्रा ख़नेम तानेम दह दह मनी काली का एड़ो डंडी कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना तेंगा लगी। संगे संगे बेड़ा सिरे परना जोगे डंडी अरा रागे ती दिम अकतारी का एका बेड़ा ता डंडी तली। नमुद गे डंडी। बीच बिनको बादी कोय पेल्लो, घरे बिनको अरगा लगी, पर खद्दी पैरी बादी कोय पेल्लो, घरे बिनको अरगा लगी। मइका टूड़का डंडी ती थोकम मनी काली का, ई डंडी ती खुरी मझी नू खेत चिखना, अरा नाल टोंका नू चुरचुइया चिखना बेड़ा ता डंडी तली। तीसी करम ख़ोख़ा कुँड़ुख़र बासी उल्ला ती पुना केड़ल पोल पेल्ला जोंख़र गही बेंजा चुंजा गही कत्था पत्त नू काना बरना ओरे नन्नर दरा बेंजा धारे ता डंडी पाड़नर। अगुवस गही अगुवई नू कत्था नना कालो बेरी कुक्को तरता आलर डंडी पाड़नर। गुचा भैया कालोत, चंदो बिल्लिन एरा एरा कालोत, बिल्ली गा तेबरा केरा, गुचा भैया किर्रोत, नम्बोत कालोत। बेंजा चुंजा गही कत्था ओरे मंजका ख़ोख़ा, अगुवासिन कुक्कोस अरा कुक्कोस गही एड़पा पत्त नू कुकोय तरता मेन्नर अरा डंडी पाड़नर, हाय रे अगुवा, हाय रे अगुवा, नेखय गुसन बिसय अगुवा, चिरो चिल्पी पोकोल असिन गुसन बिसोय अगुवा। एन्नेम सन्नी कोहा पाही नन्ते नन्ते कुँड़ुख़र गही बेंजा चंदो अंड़सी काली, दरा उल्ला टिप धरनर, दरा बेंजरनर चुंजरनर, मानिम बेंजा चुंजा मानो बेरी, बिदा मन्ना बेड़ा नू कुकोय तंग्यो तम्बर अरा तंग भइस गरिन अवंदा उल्ला ता नंजका मंजका कत्थन याद ननी दरा अम्बरना छेड़ना पत्त नू जियान सन्नी कोहा नन्नुम डंडी पाड़ी। एका बारी कुकोय गही बेंजा चुंजा मनी अरा आर गे बिदा मनी, आ बारी आ कुकोय डंडी पाड़ी। एंग्है रअना गूटी ददा होय, निंग्है एड़पा झाइन मंदर मना लगिया, एंगन बिसोय होले ददा होय, निंग्है एड़पा रायसुना मनो। तो ई लेखा नाम इरकत का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू, हुरमी पत्त नू डंडी तिम टूड़चका रई। एकासे का खेती पाती की पत्त नू, एकासे आर कीड़ा सारा लगियर आ पत्त नू, एकासे आर कुकोय एरा काला लगियर आ पत्त नू, एकासे बिसु सेंदरा काला लगियर आ बारी हुरमी पत्त नू, मतलब ये डंडी नू आर गे कत्थ डंडी टूड़चका रई। तो बग्गे बेड़ा मा हूँ, काहे कि होरमर, ठीक है, ढेर बेड़ा होचका रअनर, और इवंदम बआ की एन एंग्है कत्थन मुंजरदन। जय धर्मे। से विजय कुमार यादव भैया के।